जय भारत जय संविधान। बहुत पहले पुरनिया कहावत कहले बड़न कि मानत त देव ना त पत्थर। ये कहावत के पीछे ई राज छिपल बा कि सब आस्था विश्वास पर खेल बा। जहाँ आस्था बा जौन मानत तनी तो देवता बा, आ नइखी ओकरा के मानत तो उ पत्थरे बा। हमारा विश्वास से हमारा आस्था से उ बा जुड़ल, ओकरे पर हम आगे चर्चा करे जा रहल बनी। रावा सबके सुनब जा। सब कोई कहेला कि आतवार आ मंगर ई खर दिन ह। खर दिन के मतलब खराब दिन, शॉर्ट में खर दिन कहल जाला। आतवार मंगर के लड़की विदाई ना करे के चाही, कौनो काम ना करे के चाही शुभ वाला, काहे तो खराब दिन ह। आ एकरा के खराब ए से बनावल गईल कि एकरा पीछे आस्था छिपल बा। काहे आ तो ज़्यादातर ए दिन के आतवार मंगर के भूत झराए वाला काम होला। ए से एकरा के ओहू से जोड़ के एकरा खराब दिन दिहल गईल कि ए दिन काम कइला पर पूर्ण ना पड़ी, सफल ना होई, अमंगल हो जाई। यही से एकरा के लोग मान के आतवार मंगर के बहुत से काम नहीं करत। लोग कहेला कि शनिचर के दाढ़ी बाल ना बनावे के चाही। ऐसे बनिला के बाद में सब कोई के कुछ ना कुछ घटना घट जाला। ऐसे सुनत आइल बा आ ओकरा के आदमी पालन करत आइल बाटे। वैसा ही बीएफए के तेल साबुन लगावे के चाही। लेकिन रउआ अपना पे कबो आजमा के नहीं देखले कि एकरा से छोड़ला से एकरा कइला से का घाटा बा का नफा बा। बस परंपरा के ढोवत आइल बनी। एक बारी ओकरा के छोड़ के देखी कि वाकई में ओकरा से दिक्कत होता कि नहीं होते। वैसा ही अगर अशुभ अशुभ जात रास्ता में गाड़ी पर बैठ के बिल्ली सियार रास्ता काट देलस, उ पार होके चल गई तो कतनो जरूरी काम बा आदमी ओहिजे बैठ जाताटे। ओहिजे इंतजार करता कि कोई दूसर कोई चल जाए तब हम जाइब, नहीं तो हम जाइब तो कोनो अशुभ हो जाई, कोनो घटना दुर्घटना हो जाई। यानी देख लेनी तो रउआ दिक्कत हो गई, आ ना देखनी आ सियार बिल्ली अब रास्ता काट देलस तो रुआ चल गई, ओमे ना दिक्कत भइल। लेकिन जैसे ही रुआ देख लेनी वैसे ही मन में डर पैदा हो गई। ऐसे कि जितना बात बा सब आदमी बचपन से सुनत आइल बड़न, जब पैदा भइलन तब से। महतारी जितना बड़ी अपना बच्चा के जब दूध पियावेली छोट बच्चा के आ उ ना पिएला या कोनो बदमाशी ट्राई करला तो ओकरा के दर्द करावेली, बिलाई से, सियार से, बाघ से, भूत से, प्रेत से डरवावेली। आ उ डर के मारे जौन बा छुपा जाला, रोवेला ना। आ ओकरा के बचपने से डर करत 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 आदमी आगे तक डरवैलस। आ उ डर जौन बा बचपन से आदमी के घुस जाता, आ उहे डर जौन बा पूरा जीवन भर ओकरा के परेशान कइले बा। दक्षिण में दुआर ना छोड़े के, दक्षिण में पूजा ना करे के, दक्षिण में खाना ना खाए के। काहे भाई आ तो दक्षिण दिशा अशुभ ह, अपशगुन ह। एकरा के हमनी के मानत आइल बन जा, ढोवत आइल बन जा। एकरा पीछे कारण ना जानी जा कि काहे अशुभ ह, काहे खराब ह। बस ओकरा के मान के आ परंपरा के तरह ढोवत बन जा। हम पूछनी एगो बहुत विद्वान आदमी से कि ई बताई कि ई जितना चीज़ बा हमनी खातिर खराब ह, आ उहे बगल में पड़ोसी मुसलमान बड़न, खरमास में सब काम करतन, उनकर शुभ हो जाता। उहे बौद्ध ईसाई बड़न, उ दक्षिण में है सब काम करतन, उनकर शुभ हो जाता टे। आतवार मंगर के उ काम करतन, उनकर शुभ हो जाता। उनकर काहे नहीं दुर्घटना अशुभ होते। तो उ कहलन ये से कि उ मानत नहीं खे। आ जब मानत नहीं खे तो ओकरा पर कहाँ से बीती। एकरा पीछे ई कारण बा कि हमारा माने से उ शुभ बा, आ हमारा माने से ना माने से अशुभ बा। यानी वही बात पुरनिया वाला कि मानत त देव ना त पत्थर। यानी हमारा माने से उ देवता लौकता, हमारा माने से पत्थर बाटे, ना माने से पत्थर हो गई। तो ओकरा में पीछे ई कारण बा कि सारा चीज़ बा दिशा खराब बा, न दिन खराब बा, न समय खराब बा, न महीना खराब बा। एकरा में हम मानत तनी तब खराब बा, नहीं मानत तब खराब नहीं थे। अगर खराब वाकई में रहित, जैसे जहर बा, जहर कोई खाई तो मरबे करी। दिन बा तो सब खाई खातिर दिन बा, रात बा तो सबको खातिर रात बाटे। ई ना कि हिंदू मुसलमान खातिर बा बाकी आदमी के ना। तो ई प्रकृति सत्य बा। वैसे ही दिन महीना समय ई सब खातिर बराबर बा। रउआ मानत तनी तब खराब बा, नहीं मानत तो ठीक बाटे। अगर खराब रही तो सबको खातिर रही, आ बढ़िया रही तो सबको खातिर बढ़िया रही। ऐसा बनलस अपना मन से, पेंट पोचा रखलस अपना मन से, लेकिन घर में जाके कहिया रहे के बा इहे नहीं के बुझात, दूसरा से पूछे के पड़ता। वैसे ही लड़की के बियाह शादी करे के बा तो लड़का लड़की अपना मन से देखलन, तिलक दहेज अपना मन से तय कैलन,
खटिया मतिया अपना मन से बनैलन सामान, लेलन पेलन, लेकिन शादी कहिया करे के बा इहे बुझात नहीं खे। वो जाके पूछियन दूसरा कोई से। एकरे कहल जाला साक्षर आ शिक्षित। साक्षर के मतलब जेकरा खाली अक्षर के ज्ञान बा, ओकरा का ठीक बा का खराब बा अंतर ना कर सकेला। आ शिक्षित बा तो उ तर्क करी कि ई कैसे हो सकेला, ई कैसे भइल, ओकरा पर तर्क करता। तो इहे दोनों में अंतर बा, एकरे के समझे के बा। ई टोटल चीज़ होता आस्था विश्वास के ऊपर। आस्था जुड़ल बा, विश्वास लागल बा, तो ओकरा से होनी अनहोनी के बात होताटे। जैसे आदमी मंदिर बनावत आदमी, ओकरा मूर्ति बनौलस आदमी, मूर्ति बैठाइलस, ओकरा में प्राण प्रतिष्ठा मंत्र फूकलस आदमी, खाना खिलावत ओकरा के आदमी, पहिरावत कपड़ा आदमी मूर्ति के, आ सुतावत आदमी, जगावत भी आदमी, आ फिर वही मूर्ति के सामने बैठ के आदमी कहता कि हे देवता हे देवी हमारा दुख के दूर कर दही, निवारण कर दही। ऐसे कि ओकरा में आस्था जुड़ल बा, ओकरा के भगवान मानता, तब ओकरा से मांगत ताटे। अगर ओकरा में आस्था नहीं खे तो ओकरा खातिर उ पत्थर बा, दूसर कुछ और कुछ नहीं खे। आदमी के जीवन के बहुत बड़ा दूगो चीज़ बा, एगो जीवन आ एगो मरण। जीवन मरण सत्य बा, इहे सबके गत बा। ये दोनों चीज़ बिना मुहूर्त के हो जाताटे। जन्म होता ओकरा पर कोई आदमी के बस नहीं खे, ये बिना मुहूर्ते के जन्म हो जाता। मरण बा, एहू पर कोई के बस नहीं खे, कहिया आदमी मरी। वो दोनों चीज़ इतना बड़ा जीवन के, जीवन आ मरण बिना मुहूर्त के हो जाता। आ उहे इंसान जीवन भर हर चीज़ के मुहूर्त के पीछे दौड़ताटे, भागताटे। आ ये दूगो चीज़ बिना मुहूर्त के हो जाताटे। आदमी मर जाता तो का कहतन कि छुतिका आ गई। अब देखिए छुतिका के कमाल कैसे बाटे। छुतिका कैसे आ गई कि मर गइलन तो आदमी कहता कि अब जौन बा कौनो काम ना होई, जैसे कि छुतिका हो गई, मंगल काम ना होई। लेकिन उहे जौन बा जे समाज के अगुआ बा, ओकरा से पूछाइल कि भाई हमारा के यहाँ 4 दिन शादी के दिन बा, अब मरनी हो गई, अब का होई। तो कहलन कि ऐसा कर कि शादी के दिन बाटे तो सदिया कर ल, आ क्रिया रोक द, आ शादी कर ल। आदमी शादी में नाचता गावता, आ पूरी मिठाई सब खाता, खुशी मनावता। आ जब बियाह बीत जाता तो कहता कि चलो हो अब क्रिया लगावे चले का। यानी कि आदमी कहता कि छुतिका ओनिए रुक जो, तो छुतिका ओनिए रुक गई। आ फिर बियाह बीत गई तो कहता कि छुतिका आ जा, तो छुतिका आ गई। यानी आदमी के कहे से छुतिका रुक गई, आ आदमी के कहे से छुतिका आ जाताटे। अगर छुतिका वास्तव में रहित तो तोहार बियाह होखो आ चाहे मत होखो, उ आइए जैत का पार पर। लेकिन उ हमारा माने से छुतिका आवता, हमारा बुलावे से आवता, आ नइखी मानत नइखी बुलावत तो छुतिका 10 दिन 15 दिन 1 महीना तक ओनिए रहता, आ सब कोई परिवार बढ़िया से रहता। वैसा ही छूत के बीमारी बा कि कौनो जाति से जाना तनी जान पहचान के बा कि हई छोट जात के ह, आ ओकरा से जान तनी तो जाइब में ओकरा के यहाँ पानी ना पियब, ओकरा के यहाँ से कोनो सामान ना लाइब, खाना ना खाइब। आ वह शहर बाजार में आदमी जाता तो ये नइखे पूछत कि होटल वाला कौना जात के ह, सब्जी बेचे वाला फल बेचे वाला कौना जात के ह। आदमी आराम से ले आवता, खाता, आ बढ़िया से मौज मिलावता। यानी जानकारी भइल तो छूत आ गइल, आ जानकारी नहीं खे तो छूत नहीं खे। अगर इतना बड़ा आदमी जाता अस्पताल में बीमार होता, लेकिन नहीं कहती कौना जाति का डॉक्टर बा, कौना बेडवा पर कौन जा सुतर बा। और सबसे बड़ा ये बात बा कि खून चढ़ता तो उ कौना जाति के ह, ये पूछ के कोई नहीं चढ़ावत। यहाँ जान बचावे के लाला परवा सब कोई के। ऐसे छुतिका जौन बा, छूत के बीमारी जौन बा, ये बीमारी से बा, जात से नहीं खे। परंपरा पहले के रहे बहुत बड़ा, ओकरा के सब कोई ढोवता अभिनो। समाज के रीत देख के ये कहे के पड़ल कि बाप मातारी भाड़ में जाए, पत्थर ईंट पुजाता, जिंदा के रोटी ना मिले, मुर्दा रोटी खात बा। आदमी जितना देखावटी में जीवन जी रहल बा, वास्तविकता से ओकरा कोनो मतलब नहीं खे। मंदिर में जइहन आदमी खूब पूजा करी हन, बढ़िया से ओकरा के धोई हन, पोछी हन, नहवई हन, साफ सफाई हो जाए करी हन, लेकिन अपना अगल बगल द्वार पर सफाई ना करी हन। घर में बाप मातारी के सेवा ना हुई। परंपरा रहे कि अभी थोड़ा दिन पहले के बात है कि कुत्ता काटत रहे आदमी के
तो सब कोई झरवावत रहे अतवार मंगर के, आ 7 गो इनार झँकावत रहे, आदमी मरो आ चाहे जियो, इहे एगो इलाज रहे ओकर। आ अब कोई के कुत्ता काट देता आज, तो आदमी ना इनार झँकवावता ना झरवावता, सीधा जाता अस्पताल, सुई दिवावता, चलावता। वैसे ही सांप के काटत बाटे तो बहुत आदमी जा रहा बन अस्पताल में। अब कोई झरवाए वाला काम थोड़ा बहुत देहात में कोई करता, ना तो सीधा अस्पताल जाता। यानी कि कहे के मतलब कि आदमी के जैसे जैसे ज्ञान बढ़ता वैसे वैसे लोग अंधविश्वास से दूर भागता। ज्ञान नहीं खे तो ओजे अंधविश्वास बा, ओजे बीमारी बाटे। आ जैसे ही आदमी के ज्ञान बढ़ गई, विज्ञान बढ़ल, तो आदमी धीरे धीरे ओकरा के छोड़ के आगे बढ़ रहा बाटे। ये सब अज्ञानता के देन बाटे। पहले औरत के प्रसवती होत रहे तो 12 दिन बरही मनावल जात रहे। काहे भाई? तो 12 दिन औरत वही घर में पेशाब पैखाना करत रहे, घर से बहरी ना आवत रहे, चाहे जौन कुछ हो जाए। बहरी आई तो काहे तो जम धले ही, अब ओकरा के दुआरी पर धुआड़ करके रखल जात रहे। आज तो देखी विज्ञान बढ़ गई, सुई दवाई बढ़ गई, ज्ञान बढ़ल, तो एक आदमी के घरे प्रसवती नहीं खे, वो सब कोई अस्पताल में जाता टे, आ ओजे जाता, आ ओजे नार काटाता, आ नहवा के बचा के तुरंत भी घर में लेके चलावतवन, न बरही बितावतवन न सुरही करतवन। आज जमवा कहीं के धरत, ये से लिखे धरत कि आदमी के जानकारी हो गई। आ वो दिन जानकारी ना रहे, जानकारी के अभाव में आदमी घर में रह के बीमार खुद करत रह, घुमा फिरा के फिर वही पाइल कि मानो तो देव ना तो पत्थर। आपके विश्वास जुड़ल बा तो आप ओकरा के मानतनी कि खराब बा अच्छा बा। अगर विश्वास नहीं खे, जानकारी हो गई, शिक्षित हो गई नहीं, तो ओकरा में जौन बा आदमी के वास्तविक जौन चीज़ बा उहे लौकता, और आस्था जुड़ल बा तो में देवता लौकता। और कुछ नहीं खे, रउआ माने पर निर्भर करता कि आप का मानतनी का करतनी। यही पर एक आदमी कहलस बहुत पुराना पहले के कि पढ़ले लिखले होई या काज, हर जोतले घर आई अनाज, पढ़ब लिखब होइब úद, आ भैंस चराइब मिली दूध, बीए के पढ़ल आ घास के गढ़ल बराबर बा। अब बताई, ई तो उहे आदमी कहले होई जे इस समाज में चाहत होई कि हम ही पढ़ रही, दूसर कोई मत पढ़े। तब तो ऐसा कहावत बनैलस ताकि आदमी के पढ़ाई से मन हट जाओ, ओकरा बुझाई कि बीए के पढ़ल आ घास के गढ़ल जब बराबरे बा तो पढ़ के का होई। हरे जोतला में जब अनाज आई तो काहे के हम जाई पढ़े, आ भैंस चरेब मिली दूध, आ पढ़ब तो úद हो जाई, तो का जरूरत बाटे ओकरा करे के। ए से आदमी के ऐसा कहावत बना के आ गुमराह कइल गई कि आदमी पढ़ाई से दूर रही तो कुछ जानी ना, हम ही जौन कहब तो वहीं सब कोई करी। ए से वो ऐसा कहावत बनैलस। ये पृथ्वी पर प्रत्यक्ष देवता 3 गो बड़न, माता पिता, गुरु और प्रकृति। माता पिता एगो ऐसा चीज़ बड़न कि अपना संतान के जन्म होके से पहले और अपना मरला के बाद तक खाली देत ही देत बड़न, बदला में कुछो नहीं खलेत। बच्चा गर्भ में बा तो ओकरा के दवा सुई करावा कि कोनो दिक्कत न होखे, आ जब जन्म गई तब से सुई दवाई करावा, ओकरा के लालन पालन कर, पढ़ावा लिखावा, खाली देतन। ओकरा बदला में बच्चा से बेटा बेटी से कुछो नहीं खलेत। आ जब मर जातन तो उ सारा जन अपन संपत्ति घर खेत सब अपना बेटा बेटी के देकर चल जातन। तो ऐसे प्रत्यक्ष देवता माता पिता, और समाज में जीवन जिए के कला गुरु सिखावतन। ऐसे गुरु बहुत बड़ा का देवता बनन, मार्गदर्शन करे वाला। और तीसरा प्रकृति, हवा पानी सूरज पेड़ पौधा, ये सब प्रत्यक्ष देवता बनन, जौन खाली दे रहल बन, बदला में कुछ लेत नहीं खन। ऐसे 3 गो देवता से बड़ा देवता है पृथ्वी पर, दूसरा प्रत्यक्ष कोई नहीं खे। माता पिता समझावतन बेटा बेटी के कि शंकर जी के जटा से गंगा निकल बड़ी, आ वो जब जाता लड़का स्कूल में पढ़े तो ओकरा किताब में लिखल बा कि गंगा हिमालय के गंगोत्री से निकल बड़ी। अब लड़का द्वंद्व में हो गई कि माता पिता के बात सही बा कि किताब में लिखल सही बाटे। बेटा बेटी पढ़ता तो नया दुनिया में जाता, ओकरा कुछ सीखे के मिलताटे, लेकिन माता पिता ओकरा क्या करतवन कि ज़बरदस्ती आपन विचार ओकरा पर थोपतन। वो पूछल चाहता, जानल चाहता आज के परिवेश में कि कैसे हो रहल बाटे, लेकिन माता पिता ओकरा के डरवा के डांट के ओकर जौन बा विचार के कुंठित करेतन कि है सही बा। सूर्य ग्रहण कैसे लागल तब बता दिलन कि डोम बाघ से कटले बा, ऐसे लाग गई। अब वो द्वंद्व में पड़ल बाटे कि ई बात सही कैसे हो सकेला। उतना बड़ा सूर्य के 4 बेटा बेटी पर माता पिता थोपतन, आ उ जौन बात जाके ओकर मियाज कुंठित हो जाताटे। आ इहे कुंठित भत भत उ डॉक्टर बन जाए, इंजीनियर बन जाए, मास्टर बन जाए, लेकिन उहे बात मानी जौन बचपन से सीखत बा देखता उहे होई। हाथ जोड़ के रउआ सबसे विनती करतनी गार्जियन से कि आप रउआ जौन विचार के ढोवतनी
अगर छोड़ल नहीं चाहत, छूट नहीं पावत, तो कम से कम अपने भर सीमित रखी। आवे वाला पीढ़ी पर आपन जबरदस्ती विचार मत थोपी कि है सही बा। ऐसे कि बेटा बेटी के रुआ पढ़ावत तनी आगे बढ़े खातिर के, वैज्ञानिक बने खातिर के, तो जौन तर्क करता ओकरा के संतोषजनक उत्तर दही। अगर नहीं आवत तो ओकरा के डांटी मत, दबाई मत ओकरा विचार के, ओकरा के तर्कशील बनाई। भले कह दी कि हमारा नहीं आवत, कोई ज्ञानी आदमी से पूछ ल, लेकिन ओकरा के जबरदस्ती डांट डपट के डरवाई जन। यही रुआ सबसे विनती बा। तथागत बुद्ध कहलन विश्व गुरु कि हम जौन कहतनी ओकरा के परंपरा के तरह ढोवत मत रही। ऐसे कि हमरा के तू गुरु मानतड़, तो हम ही जौन कहतनी वह बात संत नहीं खे। आवे वाला समय में देश काल परिस्थिति बदली, तो वो समय में अपना अनुसार ओकरा के जची है, परखी है। अगर वो सत्य निकली तो ओकरा के मनी है, अन्यथा छोड़ दी है। परंपरा के तरह ढोवत मत रही है। अगर ढोवत रह जीब तो तुम्हार विकास अवरुद्ध हो जाई। ऐसे आदमी के तर्कवादी विचार रखे के चाहिए, अब वैज्ञानिकता सोच रख के संविधान के अनुसार जीवन जिए के चाहिए, तब ओकर विकास होई आ जीवन के कल्याण होई। अच्छा लगे तो वीडियो के आगे शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी। जय भारत, जय संविधान, नमो बुद्धाय।